भैया, हम नगीना मौर्या बोलत हई। सब जने के गोड़ उपार के गोड़ धरत हई। बताओ हमरो चैनल में मोनेटाइज करवा दा, इतना सपोर्ट कर दा कि हमहू अपन हऊ दे दी का कहल जाला हऊ नंबरवा दे दी, हमरहू में पैसवा दे जा हो लोगन। हमरे में कहिया पैसवा देवा लोगन। गोड़ पिराए लगल लोग नाचत नाचत, लेकिन तू लोग हमार मोनेटाइज नहीं कैला चैनल। बतावा का हो भैया, हम इतना बेकार है का? बस सूरत है का? हम बस सूरतों को तनी सपोर्ट कर जाला हो भैया लोगन। हमरो पैसा भेज दा तनी। अरे गरीबे समझ के भेज दा हो भैया लोगन। गरीबे है, बहुत बड़ा बड़ा मनई नाय है। हमहू के भेज दा कुछ पैसा, महू भेज दा मोनेटाइज करवाए के। हमहू दे देब अपन हऊ नंबरवा। ऊ का कहल हो हऊ नंबरवा दे देब, हमरो में पैसा भेज दिया हो। का जानी कहिया हमारा डलरवा ना समझ में आता। गाइस फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक बने रहिए हमारे चैनल में। अच्छा बहन, हऊ दीदी जब कहियन तब मिली। दीदी तो कबो जीवन में ना चाहिए कि हम खुश रही। कहो दीदी, तू तो और नहीं अगिए लगेबू। चलो ठीक है, जैसे समझ में आई से करे, नहीं तो फिर अपने दम में तो मरे कहिए है। वह काल बा, न घर है न द्वार है, न खाए के सामान है, न रहे के मकान बा। कौन प्रॉब्लम बा? एक दिन मर जा, बात खत्म हो जाए। चलो ठीक बा, जैसन तुम लोग के समझ में आई अपन करत रहिए। ना लाइक सब्सक्राइब करबा तो जमन समझ में आई तमन कर दिया, कमेंट में करके बता दिया। चलो फिर मिली अगले वीडियो में। बाय बाय।